हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। जशपुर के तुमला थाना इलाका के सरकार गांव म जमीन विवाद के चलत देर रात दारू के नशा म छोटे भाई ललित राम ह टंगिया मार के बड़े भाई गजेंद्र राम के करिस निर्मम हत्या। आरोपी छोटे भाई ला पुलिस कर लिए हे गिरफ्तार। मुंगेली जिला के जरहागांव म प्रसिद्ध लोक गायक गोफेलाल गेंदले ह बेमेतरा के नवागढ़ हरिहरपुर निवासी अपन क्राइम पार्टनर राजकुमार पात्रे के पथरा ले कुचर के करिस हत्या। हत्या कर लाश ल फेंक दिए रहिस निर्माणाधीन पुल के नीचे। आरोपी लोक गायक ल पुलिस कर लिए हे गिरफ्तार। दुर्ग जिला के जामुल थाना अंतर्गत दर्री तालाब म दोस्त मन संग तैराकी प्रतियोगिता के दौरान 18 साल के युवक हार गइस जिंदगी के रेस। तंउरत बेरा थक के तालाब के बीच गहरा पानी म डूब गइस। काफी मशक्कत के बाद श्रमिक नगर जामुल निवासी आशीष प्रसाद के लाश ल करे गइस बरामद। 75 दिन तक चलइया बस्तर के विश्व प्रसिद्ध दशहरा के पाट जात्रा के रस्म के संग होइस विधिवत शुरुआत। मां दंतेश्वरी मंदिर म झांकी चालकी समेत अन्य समुदाय के लोगन विधि विधान से साल के लकड़ी के करिन पूजा अर्चना। बस्तर दशहरा म चलइया दू मंजिला लकड़ी के रथ निर्माण बर जंगल से लकड़ी लाए के काम के होइस शुभारंभ। कोरिया जिला म रात करीबन 1 बजे कई जगह भूकंप के झटका करे गइस महसूस। रिक्टर स्केल म एकर तीव्रता 4.5 आंके गइस तीव्रता। भूकंप के वजह ले एसईसीएल चरचा अंडरग्राउंड माइंस के भीतर गोफ गिरे ले पांच मजदूर होइन घायल। दू घायल मजदूर मन ला उपचार बर बिलासपुर करे गइस रेफर। जशपुर जिला के पत्थलगांव के नाबालिग बालक ला बंधक बना के ओकर संग दुष्कर्म करे के मामला म मध्य प्रदेश के ईंटा भट्ठा ले 22 बछर के युवती ला पुलिस करिस गिरफ्तार। मध्य प्रदेश ले बालक ला सकुशल करे गइस बरामद। कांकेर के गढ़िया पहाड़ स्थित जोगी तालाब म मां ह अपन 10 महीना के मासूम के संग कूद के करिस आत्महत्या। पुलिस ह गोताखोर मन के मदद से दुनों के शव ल करिस बरामद। महिला के शिनाख्ती सेवती सिन्हा के रूप म करे गइस। दंतेवाड़ा सुकमा के सरहद म पुलिस अउ नक्सली के बीच मुठभेड़ म 5 लाख रुपया के हार्डकोर इनामी नक्सली मारे गइस राकेश मड़कम। राकेश मड़कम कटेकल्याण एरिया कमेटी के रहिस सदस्य। एसपी सिद्धार्थ तिवारी नक्सली के मारे जाए के करिस पुष्टि, शव करे गइस बरामद। छत्तीसगढ़ भाजपा चुनाव ले पहिली गांव-गांव जाके प्रदेश के 34 लाख किसान ले करही संपर्क। प्रदेश के नेता खाद, बीज अउ फर्टिलाइजर म दिए जाए वाले सब्सिडी बर केंद्र सरकार के योजना बता लाभ लेहे करही जागरूक। 3 दिवसीय आवासीय प्रशिक्षण शिविर के उद्घाटन सत्र म प्रभारी डी पुरंदेश्वरी ह दिहिस टिप्स।